जाई कथी से पिके आई भरत नहीं के मन गिल ना से पवन भट्टी जाई कथी से पिके आई भरत नहीं के मन गिल ना से गोल्डन ओके के छोड़िए रे बिहनी अब चले न काम रुसल नौ से बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो कलैया बारा नेपाल। छोड़ी मिलल पियही के मौका पियतानिए से लड़की देले पिया धोखा सब काम छोड़ी मिलल पियही के मौका पियतानिए से लड़की देले पिया धोखा मन के मनाई कौन भट्टी जाई परेशान बानी हटे न सनो से गोल्डन ओके के छोड़िए रे बिहनी अब चले न काम रुसल नौ से मिक्स बाय राज बाबा। बीरजू वीरेंद्र कैसे मन के मनाई तू ही बताव विवेक कौन भट्टी जाई बीरजू वीरेंद्र कैसे मन के मनाई तू ही बताव विवेक कौन भट्टी जाई दारू नहीं के छूटत बोतल के टूटत देख न प्रीतम बिंदसो से गोल्डन ओके के छोड़िए रे बिहनी अब चले न काम रुसल नौ से।